अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेहरान टीवी न्यूज़ में भलेकार आऊं आहियां पिरिया गुल। सबका पिरी नज़र हेडलाइंस ते। अफगानिस्तान जी अगराई पाक अफगान सरहद ते बिना जवाज़ फायरिंग। पाक फौज जो बर वक्त भरपूर जवाब। दर्जन अफगान फौजी खारजी मारजी व पाक फौज तालिबान जी केतरी चौकियों तबाह कर छॾियूं। तालिबान मारजी वल पंहिंजे साथियुनि ऐं खारजनि जा लाश छॾे फरार। केतरी अफगान चौकियों खाली। पाक फौज अफगानिस्तान में खारजनि ऐं दाइश जा ठिकाना भी तबाह कर छॾिया। सिक्योरिटी ज़रिए चवण है तो अफगानिस्तान तरफा आंगूर अडे बाजोड़ कुड़म देर चतराल ऐं आवर बाराम चाह वारे इलाइकनि में बिना जवाज़ फायरिंग की वई। पाक फौज तरफा अफगानिस्तान के बर वक्त मुंह तोड़ जवाब दिनो वियो। पाक फौज अफगान तालिबान फोर्सेस जो गजा नाले हेडक्वार्टर दुरानी कैंप ऐं ॿियूं चौकियूं तबाह कर छॾियूं। पाक फौज चतराल जे सरहद वेझो अफगान चौकी ते कब्ज़ो करे पाकिस्तान झंडो फड़काए छॾियो। सऊदी अरब ऐं कतर पारां पाक अफगान झड़पुनि ते गिणती जो इज़हार। सऊदी परॾेही वज़ारत चवण है तो ॿई मुल्क सबर जो मुज़ाहिरो कनि। मसइलो ॻाल्हियुनि ज़रिए हल कयो वञे। हिते में अमन लाइ छिकताण घटाइण ज़रूरी आहे। कतर जे परॾेही वज़ारत पारां पंहिंजे बयान में चयो आहे तो पाकिस्तान या अफगानिस्तान में छिकताण हिते जे अमन ते मुनफ़ी असर विझी सघे थी। ॿिन्ही मुल्कनि खे ॻाल्हि ॿोल ऐं सिफ़ारतकारी ज़रिए मसइला हल करण घुरिजनि। पाकिस्तान पारां अफगानिस्तान भारत जे गॾियल बयान ते शदीद ख़दशनि जो इज़हार। परॾेही खाते जे तर्जुमान चयो आहे त वालरल कश्मीर खे भारत जो हिस्सो करार ॾियण गॾियल क़ौमनि जे करारदादुनि जी भनकड़ी आहे। अफगानिस्तान जे निगरान परॾेही वज़ीर जे बयान खे रद्द कयूं था।